हेलो, राम राम, खमा घणी। तो लीला मारवाड़ी यूट्यूब चैनल में आप सभी को स्वागत है। और टाइम हुई है 3 बजे, तो 3 बजे मैं व्लॉग वीडियो शुरुआत किया। 2-3 दिन बाद में तो क्यों शुरुआत किया, क्योंकि आज रतन आवे घरे और सूर्य प्रताप घरे आवे। तो मने सुबह फोन आयो तो कि मम्मी मारे छुट्टी पड़ी है, मैं आज घरे आवां 4 वाली बस में। तो मैं कहा ठीक है, आओ रा थे घरे। तो आज मैं देखियो हूँ व्लॉग वीडियो बनानी शुरुआत करां, भले भी बीजा मेहमान आवे तो वो तो मोड़ा आ है, 5-6 बजे आ है। तो उन्होंने भी हूँ मिलाई जरूर वीडियो में, तो थे वीडियो में बने रहा। तो मैं देखियो मेहमान आवे, हूँ वीडियो भी बनाऊँ थोड़ो थोड़ो करते, वीडियो 4-5 मिनट रो है पो। तो थे वीडियो पूरो देखिया, कुण आवे कुण नहीं आवे, वो भले बाहर में अलगा में आवे मेहमान। ए तो रतन ने सूर्य प्रताप हुआ गुटी पटे, ए आज घरे आवे। तो थे पूरो वीडियो देखे जे थाना भी ध्यान पड़े कि मेहमान कुण है कुण नहीं है, ठीक है। अरे 4 बजे बस आई है, सूर्य प्रताप घरे आयो, रतन ना लायो कोन। मैं अडीक राखी थी, मैं देखो रतन आ है, तो रतन आई कोन, तो इन पूछां, सूर्य प्रताप, रतन ना क्यों को लायो? रतन स्कूल गयो। तो स्कूल, तमारे स्कूल को जाणो तो? ना। तमारे छुट्टी पड़े? हाँ। हमें कदे आवे घरे बाई? 25 तारीख। छुट्टी बाई ने कदे पड़े? बाई ने 25 तारीख। तो तमारे पेला को करूगे? माना पेला इनकी। तो तू हाकले कहतो तो के मैं बाई भी आऊं। पछे आया कोनी। ओ, बंद कर। तो ठीक है, सूर्य प्रताप आयो रो, रतन आई कोनी घरे। तो हमें थे व्लॉग वीडियो में बने रहे। आज मेहमान बीजा आने वाला है, उंगा में थाने जरूर हूँ मिलाई। नया बड़े मेहमान आवे तो। हाँ, नया आने वाला है, 5-6 बजे है लगभग, 6 बजे है। तो थे व्लॉग वीडियो में बने रहे, कुण है कुण नहीं है थाना ध्यान पड़े। मैं कहे तो मेहमान आ है तो भी वीडियो बनाई, तो मेहमान देखो मोड़ा आया रात रा, तो अंधारो पड़्यो तो वीडियो बनाईज्यो कोनी। तो हमें सुबह पाछा वो बेगा चाय पिए 6 बजे रवाना हुआ, तो वीडियो बनाईज्यो कोनी। मैं कहे थे वीडियो में बने रहा, मेहमान कुण आया कुण नहीं आया, हूँ वीडियो बनाई, तो वीडियो बनाईज्यो कोनी। एक तो खास ना वीडियो यहाँ को बनाईज्यो नी कि हूँ करण वाली एक जनी है, तो कोई मेहमान आवे तो फिर मना ही करनो पड़े, हूँ वीडियो बना ढूका तो हूँ कुण करे, यदि बनाईज्यो कोनी। आया कुण कुण है वो थाना हूँ जरूर बताऊँ पा, पण एक मैं गोटे, मुझे एक भाणीजो रुक्यो है, बे भाणीजे तीन टाबर एक मैं गोटे रुक्या है। लार मारे नणदोई सा ना ता, वो पाछा गया रा, के गाड़ी ले आया था, रात रुक्या, अथवा पाछा गया रा, सुबह चा पी। हाहू जी आया तो हाहू जी ये थे, वो तीन टाबर ये थे। बीजो तो हमें की बताऊं, मेहमान हमें कीकर मिलो। हमें पाछा टाबरन लेण हारू आ है मां नणद बाई सा टाबर ना, जदे थाना जरूर मिलाई। तो क्या एक जनी तो यहाँ, एक जनी हूँ वीडियो बनाणो आ तो कोई देरोणी जेठाणी वे तो जरूर हमारे हांगो है, आवे हमारे चाय है, बीजी है, बनावे जिते वीडियो बनाओ। तो हमारे आ तो हमारे चाय है, पास सब्जी है, रोटी है, टाइम मिली कोनी। ए मुझे रसोई है पकी, तो ये मूं रोटे बनाऊं कोनी, हूँ चार में बनाऊं रोटे बीजे। तो थाना व्लॉग वीडियो केड़ो लागो, केड़ो नहीं लागो, थे कमेंट करे जरूर बताया। तो हमें हूँ जाऊँ सब्जी लेण आई थी, सब्जी ले हमें हूँ जाऊँ सब्जी रोटे बना। तो वीडियो थे पूरो देखे और कमेंट करे जरूर बताया कीकर है, कीकर नहीं।